तीनहु परानी हो तीनहु परानी, तीनहु परानी हो तीनहु परानी। काशी में बिकाई गईले तीनहु परानी, काशी में बिकाई गईले तीनहु परानी। केकरे घरे रोहित बिकले केकरे घरे रानी, केकरे घरे रोहित बिकले केकरे घरे रानी। केकरे घरे बिकाई गईले हरिश्चंद्र दानी। तीनहु परानी हो तीनहु परानी, काशी में बिकाई गईले तीनहु परानी।